त काय ठा टोड़े हंव आप मन ला मैं देखात हंव, रुक। चाय म मैं ह डाल देंव संगवारी हो तुलसी पत्ता ला, अउ सीताफल तोड़े बर जाहूँ कहत रहेंव ओला मैं ह तो भुलाइच गेंव। त चलो आप मन ला मैं ह जाके देखावत हंव सीताफल हमर में फरे हे तेला। इही मेर के ल टोड़हूँ अइसे कहिके कहत रहेंव मैं ह संगवारी हो, अउ बीच म अटने के हे। त ये देखा संगवारी हो, मस्त सीताफल एकदम पेड़े म पके हवय। अब मैं ओला तोड़ने वाला हंव। ए दे, देखा संगवारी हो, एक ठा मैं ह तोड़ डालेंव, अउ एक ठा बचे हवय, उहू ला तोड़त हंव मैं ह। वो भी पक गे हवय मस्त, अउ एक ठा बिना पके वाले हे। ए देखा, राखी उघर गे संगवारी हो। त काय ठा टोड़े हंव आप मन ला मैं देखात हंव, रुक। त बहुत मेहनत से मैं ह टोड़े हवं। ए दे तीन ठा सीताफल, तीनों मस्त पक गे हवय संगवारी हो, देख सकत हव आप मन, अच्छा लगत हवय। मोला तो ना घर से ज्यादा बाड़ी ही बहुत अच्छा लगथे, काबर हरा भरा हवय, ठंडा ठंडा मस्त हवा आथे, हरा भरा हरियाली बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तेखर सेती ना मोला बाड़ी ही बहुत ज्यादा पसंद आथे, बहुत अच्छा लगथे। हू, ददा रे गर्मी। अउ अब मैं हा तुलसी पत्ता के पेड़ ल काट देही का ददा, नइ दिखत हे। ए दे मिल गए। त ए देखो तुलसी। क्या मस्त हवय संगवारी हो, देख सकत हो पत्ता ल एकदम मस्त गंगले हवय, अच्छा दिखत हवय। बहुत बड़े हो गे हे हमर तुलसी ह। आंगन म हमन ह लगाए रहेन संगवारी हो तुलसी, मगर ओला ना, ए ह कीड़ा मन ह पूरा खा दे हवे। त बाड़ी म हमन ह ना अउ लगाए हवन त मस्त होए हवय।